भाई, बहिनी। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहनिया के आप सब झन ला गुड मॉर्निंग। नहीं संगवारी हो, अभी बिहनिया नहीं होय, लगभग 10 बजत हे। त संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी भूपेश ब्लॉग चैनल मा। त संगवारी हो, आप मन ला बतात बहुत खुशी होवत हे कि आज से हमर गांव मा कबड्डी स्टार्ट हे गाइस। त संगवारी हो, खुशी भी होवत हे दिल मा अउ दुखी भी होवत हे दिल ह, काबर कि रात रात भर जागना हे गाइस, पूर्ण रूप से सेवा प्रदान करना हे वो तरफ गाइस। त संगवारी हो, आज बड़ खुशी के बात हे, बहुत दिन बाद, लगभग साल में एक बार तो होथे, कभी काल में कराथन गाइस हमन ह। त संगवारी हो, चलो चलथन गाइस स्कूल ग्राउंड तरफ, काबर कि उही तरफ होथे संगवारी हो कबड्डी प्रतियोगिता, बहुत ही मजा आही गाइस, बने रहो कंटिन्यू ब्लॉग मा। बोल बम, जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। त संगवारी हो, आप मन ला बतात बहुत खुशी होत हे कि मोला ये कपड़ा मिले हे नव युवा समिति गोविंदपुर। मिले नहीं हे संगवारी हो, सबके सब बनवा हन हमन समिति वाला मन ह। त गाइस, अभी तो ये कपड़ा ल पहन के नहीं जाऊँ गाइस, शाम को ही जाऊँ, काबर कि शाम को शुभारंभ हे संगवारी हो कबड्डी के। अउ अभी तो तैयार चलना हे। सुबह 10 बजे के बोले रथन बोले बर, लेकिन टाइम तो लगथे, अउ लगभग शामे के ही होथे कबड्डी, नाइट के होही, वन डे नाइट कबड्डी हे संगवारी हो। अब कतेक दिन ले चलही पता नहीं, कतेक दिन नहीं, यानी कि 2-3 दिन तो चलही संगवारी हो, फाइनल वाइनल होवत ले। त एला अभी पहन के नहीं जाऊँ गाइस, काबर कि शाम को पहन के जाना हे, काबर कि शुभारंभ शाम को हे। त शुभारंभ कल शामे को हे, बोलत बोलत हिचकिचाहट हो जाथे गाइस, तेकर बर मैं ह माफी चाहत हूँ गाइस, नवा नवा ब्लॉगर हरों गाइस, माफी कर देहू अपन भाई बहिनी। बहिनी, भाई, संगवारी अउ बेटा समझ के माफ कर देहू गाइस, थोड़ा बहुत भूल चूक हो जाथे बोलत बोलत। त गाइस, ये कपड़ा तो अभी पहन के नहीं जाऊँ, शाम को ही जाना हे, काबर कि शुभारंभ शाम को हे गाइस। त चलो चलथन कबड्डी ग्राउंड में, काबर कि बहुत ही लेट से जाऊँ ना, काबर कि मैं ह खत्तू छीते बर गे रहूँ गाइस खेत तरफ, अउ अभी बाँचे हे छीते बर, पापा अउ हमर छोटे भाई छीतत हे गाइस। त इधर सब जाना जरूरी हे ना, काबर कि मोर संगवारी मन गाड़ी दिही, अभी आके होशियार चंद हे। त चलो गाइस चलथन, ज्यादा लेट नहीं करन, बने रहो कंटिन्यू अपन ब्लॉग में। कैसे ना भावेश, तोला कमात कमात कैसे लागत हे कबड्डी ग्राउंड में? लाज लागत। अच्छा, लाज लागत हे? काबर? काबर लाज लागत हे ना? का बेइज्जती आ रही है कमाए में? बढ़िया कमावत हे कहीं तो लत। कोनो कोनो टूरी उरी देखी तो पसंद कर डारही, ये दे टूरा बढ़िया कमाथे कहिके। कैसे भावेश? शर्मा गे टूरा। ओ कथों गा। त संगवारी हो, अभी अभी मैं पहुंचा हूँ घर मा। कबड्डी ग्राउंड डहान ले गाइस, ओ डहान के काम ह अभी तक पूरा कंप्लीट नी होए हे, बहुत ही ज्यादा काम ह बाँचे हे गाइस। अउ मोला लगत रहिस भूख, चूहा कूदत रहिस पुच पुच मोर पेट मा, पता नहीं कहाँ ले घुस गे ते। अच्छा। भूख लागत रहिस गाइस, तेकर सेती मैं अभी अभी आहूँ घर मा। अब फिर खाना वगैरह खाहूँ, ओकर बाद फिर से जाहूँ गाइस। काम ह बहुत ही बाकी हे ओ तरफ, लगभग बाकी झन करत हे। त संगवारी हो, चलो मैं खाना वगैरह खात हूँ, ओकर बाद मिलत हूँ आप मन ला कुछ देर बाद। 1 hour later. तो प्रिय मित्रों, दोस्तों, भाइयों एवं बहनों, मेहरबानों, कदरदानों, साहिबानों, पहुंच चुका हूं मैं स्कूल ग्राउंड की ओर, कबड्डी ग्राउंड में। अउ देख सकते हो संगवारी हो, ये दहन वो चेक काटत हे एक झन आदमी ह, कतना हजार काटत हे पता नहीं। अउ ये दहन पंचू कुमार ह कैसे देखत हे बूट बूट। अउ ये भावेश कुमार, राकेश कुमार ला देख ले। दोस्तों, प्रिय मित्रों, भाइयों एवं बहनों, हमन ह संगवारी हो अभी लाइनमैन बने हन अउ एकना बैठ के लाइन मारत हन। यहाँ दे तीन झन लाइन मरहा मन ह। गजब बेइज्जती है। लाइन बनावत हे। अउ वहाँ दे एक झन ह चघे हे गाइस बिजली खंभा म। अउ ये एक झन होशियार चंद ह लाइट मन ला धर के बैठे हे। 2 hours later. तो संगवारी हो, दोस्तों, भाई एवं बहनों, मित्रों, हमन हा कबड्डी ग्राउंड में पहुंच चुके हैं गाइस, देख सकते हो। अउ अभी कुछ टाइम बाद चालू होने वाला है, आप मन देख सकते हो संगवारी हो। अभी मस्त सब डहन भुगुर बागर दिखत है। तो संगवारी हो, फाइनली हमर गांव में कबड्डी के शुभारंभ हो चुके हैं गाइस। तो आप मन ह देख सकते हो गाइस, कबड्डी के शुभारंभ अभी लगभग अभी के बजे थे? देखो टाइम, लगभग 8 बजे थे गाइस, और कबड्डी के शुभारंभ अभी होथे, आप मन ह देख सकते हो। बोल कबड्डी लगा के दम। हम किसी से नहीं है कम। तो संगवारी हो, फाइनली अभी अभी मैं यहाँ पहुँचा हूँ गाइस घर में। लगभग अभी बजत हे 11 बज के कितना मिनट होए, 11 बज के 41 मिनट होए संगवारी हो। अभी अभी मैं यहाँ खाए बर पहुँचा हूँ गाइस, दिन भर के बाद अभी खाए बर आए हूँ गाइस। का करबे संगवारी हो, कभी कभी होथे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहाँ यही खत्म करता हूँ गाइस, बाकी ला बनाहूँ नेक्स्ट ब्लॉग में। अभी फिर से जाना है कबड्डी मैदान तरफ, लेकिन आज के ब्लॉग ला यही खत्म करता हूँ। तो आप मन ह मया दुलार बना के रखो संगवारी हो, सपोर्ट करहू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू और बेल आइकन के घंटा ला दबा दो टन ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।